थी औरत, उससे मिली है, उसके लिए हमने कोल्ड ड्रिंक ले ली है और मोबाइल भी पकड़ लिया है। चलेंगे, चलते हैं। अब ये सारे बैठ रहे हैं, मैं क्या बैठूँ? जगह नहीं बची पीछे। चलो जी, पीछे नहीं बैठ जाओ, आपसे नहीं जगह नहीं बची। अहमद तुझे मेरी गोदी चाहिए, अहमद को वो आ जा। चले अच्छा भाई रोक तू आ जा। चले अब चलते हैं, उनके लिए बोतल भी ले ली है। चले जानी बोलो हाँ जी, हाँ जी चलते हैं। अस्सलाम वालेकुम, की हाल है अम्मा जी? ए बोतल पी लो, ਤੁਹਾਡੇ ਵਾਸਤੇ ਲੈ ਕੇ ਆਏ ਹਾਂ ਅਸੀਂ। ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਬੈਠਦੇ ਹੋ? ਹਾਂਜੀ, ਤੁਹਾਡਾ ਘਰ ਹੈ ਨਹੀਂ? ਕਮੇਟੀ ਦੇ ਮਾਲਕ ਆ। ਹੈ ਕਮੇਟੀ ਦੇ ਮਾਲਕ ਆ, ਬੱਚੇ ਲੈ ਕੇ ਰਹਿੰਦੀ ਇੱਥੇ। ਅੱਛਾ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਪੜਾਉਣੀ ਹੋਈ ਆ, ਪੜ੍ਹਦੀ। ਅੱਛਾ ਅੱਗੇ ਸੋ ਮੇਰੀ ਬੇਟੀ ਨੇ ਤਾਂ ਨਾ ਅਸੀਂ ਸਰਦੀਆਂ 'ਚ ਆਏ ਤੇ ਅਸੀਂ ਦੇਖਿਆ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਪਏ ਆ ਨਾ, ਤੇ ਕਹਿੰਦੀ ਮੈਂ ਕਿਹਾ ਇੰਨੀ ਸਰਦੀ 'ਚ ਇੱਥੇ ਕੌਣ ਪਿਆ ਵਾ? ਮੇਰੀ ਭਾਬੀ ਕਹਿੰਦੇ ਕਿ ਇਹ ਅੰਮਾ ਨਾ ਸਰਦੀਆਂ ਗਰਮੀਆਂ ਇੱਥੇ ਪੈਂਦੀਆਂ ਨਾ। ਸਰਦੀਆਂ ਨੂੰ ਇੱਦਾਂ ਹੁੰਦੀ ਨਾ ਤੇ ਲਾਈਟ ਆਨ ਕਰਤੇ ਜਿਹੜੀ ਸਰਕਾਰ ਦੀ ਜਿੰਨੇ ਮੈਂ ਬਾਹਰ ਨਾ ਲੰਮੀ ਪਾਉਣੀ ਨਾਲੇ ਠੰਡ ਵੀ ਚਾਹੀਦੀ ਹੁੰਦੀ, ਥੋੜਾ ਬਹੁਤਾ ਨਿੱਘ ਵੀ ਚਾਹੀਦਾ ਹੁੰਦਾ। ਅੱਛਾ ਉਹ ਬੱਚੇ ਹੈਗੇ ਤੁਹਾਡੇ? ਹਾਂਜੀ, ਕਿੰਨੇ ਬੱਚੇ ਆ? ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਆ। ਅੱਛਾ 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 ਤੇ ਗਰਮੀਆਂ ਨੂੰ ਵੀ ਮੈਂ ਜਿੱਦਾਂ ਇੱਥੇ ਕੁਰਸੀ ਪੜ੍ਹਦੀ ਨਾ ਘਰ ਵਿੱਚ, ਉੱਦਾਂ ਹੀ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕਿਹੜੀ ਚੀਜ਼ ਦਾ ਇੰਨਾ ਕਸਰ ਹੁੰਦਾ, ਘਰ 'ਚ ਖੜੇ ਨਹੀਂ ਹੋਇਆ ਜਾਂਦਾ। ਅੱਛਾ ਉਲਟੀਆਂ ਤਾਂ ਠੀਕ ਆ, ਚੱਕਰ ਆਉਂਦੇ ਫਿਰ ਮੈਂ ਤਾਂ ਵੀ ਬਾਹਰ ਬੈਠੀ। ਤੇ ਤੁਹਾਡੇ ਘਰ ਇੱਥੇ ਕਮੇਟੀ ਦੇ ਵਿੱਚ ਆ? ਹਾਂ ਇਹਨੇ ਅੰਦਰ ਰਹਿੰਦੀ, ਉਹ ਦਫ਼ਤਰਾਂ 'ਚ ਨਹੀਂ ਰਹਿੰਦੀ। ਮੈਂ ਬਾਹਰ ਹੀ ਆਪਣਾ ਕੰਮ ਕਰਦੀ। ਅੱਛਾ ਸੋਹਣਾ ਲੱਗਦਾ ਤੇ ਰਾਤ ਨੂੰ ਬਾਹਰ। ਅੱਛਾ ਰਾਤ ਨੂੰ ਇੱਥੇ ਪਹਿਲੇ ਘਰ ਨੂੰ ਕਿਹੜੀ ਜਗ੍ਹਾ ਤੇ? ਨਾਮ ਘਰ ਨੰਬਰ ਤੇ ਹੁਣ ਬੱਚੇ ਬੁੱਚੇ ਉੱਥੇ ਹੁੰਦੇ ਆ? ਨਹੀਂ ਇੱਥੇ ਨਾਲ ਹੀ रात सारी मैं ना नाले काम करती नाले पढ़। हम अम्मा से जी से बात कर रहे थे, इनकी आंखों में लाइट आ रही थी और वो कहती थी कि बेटे लाइट को ज़रा साइड पे कर दो। ये देखें ये हाल है हमारे माशरे का कि एक वालदा बूढ़ी औरत जिसको घर से निकाल दिया हुआ है और इसको फुटपाथ पे सोना पड़ रहा है, और जैसे ही दिन होता है तो ये बेचारी जाके यहाँ पे कमेटी है म्यूनसिपल कमेटी, वहाँ पे जाके बैठ जाती है, दरख्तों के नीचे सारा दिन गुजारती है। अल्लाह पाक किसी बुज़ुर्ग को इस तरह रुलने के लिए ना छोड़ें, जैसे ये बच्चे हैं या उसके बहन भाई हैं या इसका मियाँ जिसने भी इस बेचारी को इस हाल पे पहुँचाया है। लेकिन फिर भी ये औरत बहुत शाकर है, कहती है बेटे मैं कुरान पाक पढ़ती हूँ, मैं नमाज़ पढ़ती हूँ, मैं बैठ के अपनी तस्बीहात करती हूँ, अल्लाह का करम है। बस कोशिश किया करें जो ऐसे बुज़ुर्ग होते हैं इनके पास कुछ देर बैठा करें, इनसे बात करें। मैंने तकरीबन इनके साथ आधा घंटा बातें की और ये बड़ी खुश हो कर मुझसे बातें करती रहीं, लेकिन इनकी आवाज़ इतनी स्लो थी कि हम आप लोगों को क्लियर इनकी समझ नहीं आनी थी, और ये बहुत खुश हुई। बहुत अरसा से देखती हैं, और जब सर्दियाँ होती हैं फिर भी ये यहीं पे सोती हैं। मीन्स कि इनकी ये एक एग्जैक्ट यही जगह है इन अम्मा जी की। बस दुआ करें अल्लाह पाक को, अगर कोई देख रहा है इनका रिश्तेदार तो काइंडली मेहरबानी करें, इन बुज़ुर्गों को ऐसे ना छोड़ा करें, इनको अपने घर ले जाएं, इनसे दुआएं लें। ये ऐसे धक्के खाते अच्छे नहीं लगते बुज़ुर्ग जो हैं, क्योंकि हम पे भी ये टाइम आना है। देखें ना, इनका रिश्तेदार कोई तो होगा, कोई भाई, कोई बहन, कोई भतीजा भतीजी, कोई भांजा भांजी, कुछ तो रिश्ते होंगे, बच्चे होंगे। कुछ इनकी लोग कहते हैं कि ये ज़हनी तौर पे ना ठीक नहीं है, लेकिन इनसे बातें करने के बाद मुझे तो एक लम्हे में भी ये बात फ़ील ही नहीं हुई। देखिए आप लोग इनको बातें करते हुए देख रहे होंगे, मुझे नहीं फ़ील हुआ कि ये अम्मा जी जो हैं ये मेंटली तौर पे कोई अपसेट है या कुछ हैं। बस ये अल्लाह का शुक्र अदा करती हैं कि मैं जैसे भी रहती हूँ ठीक रहती हूँ, सारा कुछ A to Z जैसे बातें कर रही हैं और आप लोग बातें करते देख रहे हैं। इन्होंने मेरे साथ बहुत अच्छी बातें करी हैं। अम्मा जान अल्लाह पाक आपको सुकून नसीब करे, और राह चलते लोग जिनको ये अम्मा जान दिखें तो इनके पास कुछ घड़ी बैठ जाया करें,
ہم لوگ خیرات تو کرتے ہیں، سارا کچھ کرتے ہیں، ایسے یہ بزرگ ہوتے ہیں۔ میں ان کے پاس بیٹھی، ان سے باتیں کی اور انہوں نے مجھے بہت سی دعائیں دیں، اور ان کی دعائیں لے کے ہم نے بچوں سے کہا ہم رخصت ہوتے ہیں، کیونکہ بچے جو تھے، آپ کو پتہ ہے آج کل کی جنریشن کا جو حال ہے، چلیں مما چلیں، پھپھو چلیں، پھپھو چلیں، یہ والا سین تھا۔ لیکن میں ان کے پاس بیٹھی تو یقین کریں میرا تو ان کے پاس سے اٹھنے کو دل ہی نہیں کر رہا تھا۔ جیسے یہ باتیں بتا رہی تھیں کہ میری ساس ہیں وہ مجھ پہ ظلم کرتی تھیں، میری ایک جٹھانی تھی، ہم لوگ کماتے تھے، میں لوگوں کے گھر میں کام کرتی تھی، وہ مجھ سے سارے پیسے بھی لیتے تھے، اور میرے جو میاں ہیں وہ بھی میرے ساتھ کچھ ایسا اچھا بیہیو نہیں کرتے تھے، اس لیے پھر میں نے گھر چھوڑ دیا اور بیٹے میں ایسے نکل آئی۔ بچے بھی شاید ان کے ہیں، کہہ تو نہیں تھی میرے بچے ہیں، لیکن ان کو ایگزیکٹ شاید ان کی تعداد یاد نہیں ہے، یا کہہ رہی تھی میرے پاس 5-6 بچے تھے۔ اگر ان کے بچے ان کو دیکھ رہے ہیں، کوئی بھی دیکھ رہا ہے، تو دیکھیں یہ ظلم نہ کریں، ان کو بڑھاپے کو رولنے کے لیے نہ چھوڑیں، کیونکہ ہم پہ بھی یہ وقت آنا ہے، اور یہ وقت جو ہے نا بڑا ظالم ہے، لوٹ کے ضرور آتا ہے۔ یہ ہو ہی نہیں سکتا کہ ہم اپنے بزرگوں کے ساتھ کچھ ایسا کریں اور ہم لوگ کو ریٹرن نہ ملے، نہیں، یہ نہیں ہو سکتا۔ اسی کے ساتھ ہی ہم چاہتے ہیں آپ سے اجازت۔ اللہ حافظ، فی امان اللہ۔